हेलो जी, राम राम सारे ने। कैसे हो आप सब? कमेंट करके ज़रूर बताया करो कैसे हो, कमेंट नहीं करते आप। और सुबह होगी और बाहर का व्यू है बिल्कुल मस्त। आज मौसम साफ है, धूप निकलेगी आज कल की तरह। और हम उठ गए हैं, रूम हो गया सेट। और मैंने ऐसे ही बाल खुले, मैंने टोपा पहन लिया नू का नू ही, क्योंकि ठंड लगण का भय। आज मेरी तबीयत, कल की तबीयत हो रही है मेरी ख़राब, सिर में हो रहा मेरे दर्द। पता नहीं वो बुखार के ले का मानना गायब का, यूं निकले नहीं रहा करते हैं। मम्मी ने सुबह लगा दी थी रई, और सुबह सुबह ऐसे ही फैल जाए सबकी रसोई। हमारी भी फैल रही है। और यहाँ बनने लग रही है कॉफ़ी, और यहाँ पर गर्म पानी होने खातर पतीले में डाल दिया। फिर मैंने चलाई आरती, जो सुबह सुबह आरती चला के काम करने का मजा ही कुछ और है। तो मैंने आरती चला के फोन रख दिया था साइड में, और फिर वो दिख रहे बर्तन, मैंने वो साफ करे, फोन। फिर हम चले गए, मैं चली गई घेर में, और मम्मी लग रही थी करण अपने काटड़ा खातर तैयार कर। और ये एक पतीला फिलहाल हमने अपने छोटे से कटड़े ने, इसमें डाल दिया तेल सरसों का, और अब मम्मी ने इसने पिला देगी। फिर मम्मी ने पिला कर फिर कर दिया, रला दिया था बाखर, और यहाँ एक एक करके सारे का रला रखा बाखर। यहाँ सफाई करके एक तसला भर गया था अड़ंगे का। घेर में आए तो गेहूँ तोले थे, क्योंकि गेहूँ बोने। फिर हम चले गए खेत में सारा घर का काम करके। और यहाँ मैं अमरूद देखने लग रही थी, मैंने दो अमरूद दिखे थे यहाँ पे। फिर मैंने तोड़ लिए दोनों अमरूद। और ये मैं दिखाने लग रही मम्मी ने कि मैंने दो अमरूद मिल गए। इसके अमरूद बहुत मीठे हैं, क्योंकि चाहे कैसे ही हों, पर इसके अमरूद, पर अब की बार कीड़ा बन गया था इनमें, तो कुछ ही खाने लायक हैं, बाकी हमें कुछ हमें कीड़ा मिल जाए जो ज़्यादा पक जावे, नहीं, मीठा बहुत है इसका अमरूद। और यहाँ मोर चेक करूँ थी और मिल जावे कोई। और यहाँ मैंने कोई, यहाँ मेरा गिर गया था। फिर मैंने मम्मी अमरूद खाते हुए हमने कराया शूट। बोलो तो मैंने भी खिला दिया अपना अमरूद, बोली नहीं। फिर बोली ले खा ले, मैं चल रहने दो। फिर हमने क्लिक करी अपनी पिक मम्मी के लिए, बताइए कैसी है, मजाक मस्ती में। खेत में बैठ के अमरूद खाने के मजे ही कुछ और है, खेत की बात ही अलग। फिर वहाँ हमने रखे थे बीज और खार, मम्मी चली पड़ी ये उठाने, और मैं मम्मी ने बोलूँ थी गोडा मार के उठा लो, बोली नहीं, इतनी हिम्मत ना मेरे में। फिर ये उठा लिया था मन्ने, और मैं साथ के साथ अमरूद खाने लग रही थी। और यहाँ कोठड़े का खोल लिया हमने ताला, चाबी मिल गई थी हमने। यो छोटा सा उसका है, यू बिजली के उसका, पर इसमें ही रखना पड़ गया क्योंकि बोया कोन गया। एक खड़ा बाकी था वो मूंदना, लाइन दब रही उसमें, तो ये हमारे खार, बीज, बाल्टी, पल्ली सारा इसी में रख दी। फिर लगा दिया ताला और चाबी रख दी ऊपर। और फिर मैंने दो अमरूद और दिखे थे, फिर मैं वो लगी तोड़न, पर मैंने एक ही तोड़या कि ये कच्चा है। और ये मुश्किल से ही टूटे, एक ही टूटा। और फिर मम्मी लगी देखण कि चल मैं देखूं। और मैं बोले थे चलो घर अब, तो बोली कोट उठा लिया, फिर मैं कोट भूल गई थी, ये उठा लिया। फिर चल पड़े हम घर की ओर। पहले हम दूसरा रास्ता का आए थे, पर अब की बार दूसरे रास्ता का जावा थे। और ये देखो हमारी गाड़ी का व्यू आने के बाद, हमारी गाड़ी आ गई थी। और फिर हम चल गए, तैयार होकर चल पड़े, क्योंकि आज कुछ सामान लेकर आना था। और यहाँ पे हमने बाइक कर लिया स्टार्ट। मैं और मम्मी चले गए फिर। यहाँ देखो रास्ते का व्यू, यहाँ लग रही थी लकड़ी तोड़ने। और फिर हम चले गए मंडी में। और अब हम पहुंच गए मंडी में। ये देखो हमारी मंडी, गौ माता मिल गई सबसे पहले तो। और यहाँ का खाली था, आगे बिल्कुल जाम बन रहा था। फिर हमने कुछ काम करके, हमने बनवाना था चश्मा, मम्मी का चश्मा टूट रहा, मम्मी ने चेपी लगा ली। मैं चला आज तो बनवा ही लिया, आ तो रहे यहाँ। तो फ्रेम चेंज करवाया और यहाँ मैं मम्मी ने बोल दी थी। फिर हम आ गए कॉस्मेटिक का सामान पे। यहाँ तक कुछ छोटा मोटा सामान लेना था, लोशन वगैरह, टूथब्रश। फिर यहाँ हम ले आए थे मम्मी की दो स्वेटर, क्योंकि सर्दी में हाफ बाजू की थी दोनों, और दोनों मेरी पसंद थी। लेट तो हो गया था, मैं चला आज तो ले ही लूँ। हो गया था बिल्कुल अंधेरा और यहाँ मम्मी निकालन लगी थी दूध। बाहर देखो अब कितना अंधेरा हो रहा, क्योंकि हमने लेट हो गया था मंडी में। फिर मम्मी ने दोनों भैंसें, और यहाँ देखो मेरा आज का व्यू लुक कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताइए, लाइक करियो, शेयर करियो और अपने चैनल ने सब्सक्राइब ज़रूर करियो और मेरा लुक बताइए कैसा लग्या।